लिंक रोड सखर सफ़र कंदे रस्ते ते अबुलवाह जी पुर क्रॉस करे प्रियालोए शहर में अचिबो हीउ शहरु सभ खां पहिरियां ई नंढड़ो वाणको ॻोठु हो जिते बिरिया क़ौम आबादु हुई बिरिया गैर मुस्लिम हुआ पर हज़रत मखदूम मोहम्मद इस्माल रहमत उल्ला जे अचण खां पोइ इस्लाम जे दाइरे में दाख़िलु थिया हिन शहर जी बि सुञाण हज़रत मखदूम मोहम्मद इस्माल रहमत आहे हीउ बुज़ुर्ग ज़ात जो جونے जो पंहिंजे मुर्शिद ऐं उस्तादु हज़रत जमालुद्दीन रहमत अल जे फेज़ सां सरशार थी प्रयालो में इल्म जा अरफ़ान जा दरिया वहाइणु लॻो संदसि खां फेज़ पिहण लाइ परे, परे परे खां माण्हू कही ईंदा हुआ पीर जो ॻोठु जो पीर सां रोज़े धणी हज़रत महम्मद राशिद रहमत उल्हे बि संदसि खां फेज़ पिरायो हीउ सन यारहं सौ हिजरी हो हिन बुज़ुर्ग सां उतां जा असुल राहकू ग़ैर मुस्लिम भिरिया वेरी हुआ पर भिरियनि सननि हथ ते बि दीन इस्लाम क़बूलु कयो ॻाल्हि था कनि त हिकु भिरियो मथसि ॾाढियूं टोकियूं कंदो हो जंहिं लाइ बदवा कयाऊं उहो पारातो अहिड़ो हो जो अलाह पाकोन भिरे जे दुबर मां ख़ून जारी कयो जो वाह मरी वियो बाद में जॾहिं मथां ज़ुल्म वधिया त धरती धुडी ऐं भिरिया गरक थी विया

पिरियालो शहर में पिरनि जी निशानी ठुल अञा ताईं क़ब्रस्तान में ॿीठलु मते, आहे ही ठुल केतिरनि रवायतुनि सां मुताबिक़ रखे थो लेकिन मुंहिंजे ख़्याल मूजिबि ही ऊंधो थियलु खूह आहे जो हिन जो हेठियूं पासो मथे ऐं मथियूं पासो हेठि दॿियलु आहे हिन शहर प्रयालो में चार सरकारी ऐं पंज प्राइवेटी तालीम इदारा कमु करे रहिया आहिनि उन्हनि मां गवर्नमेंट हायर सेकेंड्री स्कूल प्रयालो मशहूरु आहे हीअ स्कूल उणिवीह सौ टेवंजाह ईस्वीअ में अॼु तयारु थियो ऐं हिन जो पहिरियों हैड मास्तरु वली मोहम्मद पठाणो हीअ स्कूल जंहिं बनीअ में अॼो वियो सा अली ॾिनो वलद मोहमद आरिफ़ ढाले जी ज़मीन हुई हिन पंहिंजे ज़मीन एकतालीह जुरेब ख़ुदा वास्ते स्कूल लाइ वकफ़ कई हिन ज़मीन ते उणिवीह सौ टेवंजाह ईस्वीअ में ई टाइप ते बिल्डिंग जुड़ी रास थी हीअ बिल्डिंग उन वक़्त जे डिप्टी डायरेक्टर अलाह ॾितो बलोद साहिब जी कोई सौ चोवंजाह में तक़रीबनि तक तक हाई स्कूल जो दर्जो मिलियो ऐं उनखां उणिवीह सौ एकानवे में दर्जो मिलियो हिन में काफ़ी मशहूरु शफ़दियूं पढ़ी चुकियूं आहिनि जंहिंमें तव्हांजो वॾो नालो आहे साईं सारा सलीगी साहबु उहो हिते स्टूडेंट बि रहियो हिते टीचर बि रहियो ऐं हुन खां बद में आई बी ए जो बुनियादु बि अथईं उनखां अलावा मशहूरु शख़्सियतूं आहिनि साईं नोरमन सिद्धी साहबु आहे सिंधी का अकेडमी चेयरमैन आहे अॻणो चीफ जस्टिस आहे साईं अब्दुल हमीद ॾोगर साहिबु ऐं बरिस्टर ज़मीर घुमरो मुस्तफा मयसर हिन स्कूल में पढ़ी वियो आहे तारीख़ी स्कूल असांजे पिरियाले शहर जी सूंह आहे ऐं शहर जो हिकु वॾो सरमायो आहे शहर जी हिकिड़ो बहितरीन ई बल्कि तमामु पसगरदाईअ जो बहितरीन ई इदारो आहे पिरियाले सां वॾे में वॾो अलमियो इहो आहे त हिते नौजवाननि जे लाइ कोई बि अहिड़ी शइ न आहे जिते ॿार पंहिंजो वक़्तु सुठे नमूने सां तइलीम हासिलु करण जे लाइ गुज़ारे सघनि जंहिंमें पब्लिक लाइब्रेरी अहम आहे सालनि खां वठी हिते वॾो फुकदान आहे त हिते ॿार ले लाइब्रेरी कोन्हे जंहिंजे करे ॿार पढ़ाई जे लाइ सखर खेरपुर ऐं ॿियनि शहरनि ते वञनि था तमामु अशद ज़रूरी आहे इन जो इहो ई सबबु आहे त अॼु असांजा नौजवान होटलनि ते था वेहनि होटल असांजा भरिया पिया आहिनि असांजा जार जार मेखाना भरिया पिया आहिनि असां ॿियूं जेके बि ग़लत जूं जायूं आहिनि उहे भरियूं पियूं आहिनि प्रियालो शहर में हिकु रेस्ट हाउस बि आहे जॾहिं सिंधू दरिया ते उणिवीह सौ ॿटीह ईसवीअ में बिराज अॼो त उन ई मां वाह कढिया विया हिकु अबुल वाह जो नालो रखियो वियो जेको परियालो जे मज़ाफ़ात मां थींदो वहे थो अंग्रेज़नि हिन वाह जी खोटाई जो मर्कज़ परियालो खे बणायो ऐं रेस्ट हाउस क़ाइमु कयो जिते अंग्रेज़ सरकार जा निमाईंदा अची आराम कंदा हुआ जॾहिं वाहन जो कमु थियो त हीउ रेस्ट हाउस एरीगेशन हवाले कयो वियो जो अॼु ताईं सदन निगरानीअ में आहे मां उहो बि ॿुधाईंदो हलां त एरिगेशन वारनि हिन अबुल वाह ते जेका उणिवीह सौ ॿटीह में पुल अॼी हुई सां हिन वक़्ति ख़तरनाक हालति खे वञी पहुती आहे पुल जा लोही पिलर गरी नास थी चुका आहिनि खुदा न ख़ासि त को वॾो हादसो बि पेश अची सघे पिरियालो शहरु हिन वक़्तु नामसाइद हालात में वकोड़ियल आहे शहर जे मज़ाफ़ात में कुझु अहिड़ा ॻोठ बि आहिनि जिन जे अंतु ई न इहे क़बायली जहिड़नि जे करे तबाहियूं थी वियूं आहिनि शहर में जाम माण्हू जे लॾ पलाण आहे जेको जंहिंखे तहफ़ु न आहे उहो लॾ पलाण में लॻो पियो जेकॾहिं ठाठू थी वेंदा त ॾाढो सुठो थींदो कुझु असांजा माण्हू हुया के वेचारा गुज़ारे विया के वरी लॾे बि हुआ हालातनि जे करे कुझु हुया हालात ख़राबु कुझु टाइम अॻ में ॾाढा ख़राबु हुया जंहिंजे करे कुझु दिलदार वॾी शइ आहे उहा त मुंहिंजे प्रियाले जे हवाले सां बि आहे ऐं पूरी सिंध में इन शहर सां मां सुञातो वञा थो त दिलदार वॾी शइ आहे हा प्यार वॾी शइ आहे माण्हू जो आ, किरदारु वॾी शइ आहे ऐं अहिड़ो ई किरदारु मां त चवंदुमि त हर इंसानु जो हुजे ईअं त पुल खां लहजे थो पियो प्रियाले जे पुल खां प्रिं तुंहिंजे सार प्रियाले जे पुल खां ॼण खजनि जी कतार पोइ हुनजे लाइ लिखियुमि त कलम जो मसु जो किताबनि जो शहरु आहे इल्म ऐं इरफ़ान जे नवाबनि जो शहरु आहे हुगा हितां जो वजूद थो वासे छो त प्रिया लोहे नव प्रिया लोहे नवाबनि जो हीअ जी लोहे गुलाबनि जो आहे छोला महके पोइ इहे ॿारड़िया हेॾो जी के ओॾा के वरी नारे एन, जा आहिनि या कुझु आहिनि उन्हनि जा पंहिंजा पंहिंजा मसाइल आहिनि पोइ ज़मीननि जा मसाइल आहिनि या को ॿिया मसाइल आहिनि पोइ उन मसाइलनि ते जेको आहे अटकी पवनि था पोइ मुंड इहो मुंड खां वठी इन जो हाणे जो न आहे तकरीबन टीह पंटीह साल थी विया आहिनि पोइ कंट्राटेशन त पैदा थींदी आहे साईं दोस्त माण्हू इन्हनि वटि विया इन्हनि खे चयऊं त बाबा जहिड़ा न कयो छोजो त इन जहिड़नि जो असर असांजे शहर ते बि पए थो जहिड़ा न कयो पोइ इहे पाण में माण्हू जेकॾहिं को माण्हू इन्हनि ॾे वञे थो त उन्हनि खे रिस्पेक्ट ॾियनि था त हा बाबा ठीकु आहे तव्हांजी असां मञूं था सभ खां अॻु में क़दीम जातियूं त इहे हिंदू आहिनि जेके पहिरियों पहिरियों आहिनि हिंदू हाणे इहे हिंदू जेके आहिनि इहे मुंड जा आहिनि हिते जा माना कसाबनि जा इहे मुसलमान इहे जेके आहिनि जा इहे पोइ मुस्लमान थिया जंहिंखे वरी मोमिन चयऊं मोमिन मोमिन मो मेमण थिया इन किर्त त कोरियो पर इहा सुठी कम्युनिटी कम्यूनिटी आहे इहे बहितरीनु माण्हू हिते जेके रहनि था मेमण इहे असांजो आहे जुणे जा सूमरा वग़ैरह इहे इहे पोइ आयासीं उहो छा आहे त इहो तुक आहे हिकिड़ो कत आहे कत छाखे चइबो आहे उहो ओड़ी उहो जेको तुक जेको माण्हू पुराणे वक़्त जा मुरीद हूंदा हुआ पोइ उहे शाइर हूंदा हुआ पोइ मखदूम साहिबु जे उन जी, जी शाइरी जो लिखियऊं त हिन आख़िरी आख़िरी जेके लफ़्ज़ आहिनि न आख़िरी तव्हां उनखे ॾिसंदव उनजी अब्जद कढंदव त उन थींदो यारहं सौ ऐं पंजहतरि यारहं सौ पंजहतरि याने यारहं सौ यार। पंजहतरि यार। में मखदूम साहिबु फोत थियो इहो सॼी शाइरी इहो ॿार जेकी लिखी पई आहे न सॼी फारसीअ में लिखियलु आहे जनी तव्हांजी वरी महिरबानी जो तव्हां लालकणे खां सिरची असांजे नंढे शहर

ॾहनि सालनि खां अॻु में ग्राउंड जी थोरी मरम्मत वग़ैरह कंदा हुया हाणे न का मरमत आहे कुझु बि न आहे का सहुलियत नाहे ॿियो कोई त न पार्क आहे न को प्लेग्राउंड आहे हिकु ई प्लेग्राउंड आहे प्रियाले शहर में उनजे लाइ बि न का सहुलियत आहे न छा छोकिरा रांदि बां खेॾनि था न को सहुलियत ॾिनी वञे न काई मदद थी ॾिनी वञे प्रियाले में पब्लिक लाइब्रेरी कोन्हे तक़रीबनि जेके बि शागिर्द आहिनि उहे लाइब्रेरी खां बिना अधूरा आहिनि ऐं उहे होटलनि ते ऐं ॿियनि किथे टाइम वेस्ट था कनि इनजे करे प्रयाले में लाइब्रेरी हुजणु बिल्कुलु ज़रूरी आहे ऐं इहा हर स्टूडेंट लाइ वॾी अहमियत थी रखे ऐं इहा हुजणु घुरिजे